भाजपा के राष्ट्रीय सह संगठन महामंत्री ह दूसर पदाधिकारी मन संग आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ राज्य सरकार के मंत्री मन के बैठक लीन। ए बैठक म उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि प्रदेश में जौन भी गतिविधि चलत हे, ओखरे बारे में पार्टी के पदाधिकारी मन ला जानकारी दे गिस। संगे संग बैठक म पाछू दिन म जौन निर्णय होए हे, ओकरो समीक्षा करे गिस। अरुण साव ह बताइन कि लोकसभा के चुनाव म 11 के 11 सीट जीते के संकल्प पार्टी के पदाधिकारी मन ला, कार्यकर्ता मन ला दिवाए गे हे। ए बैठक म चर्चा करे गिस कि कांग्रेस के पूर्व अध्यक्ष राहुल गांधी एक घांव फिर राष्ट्रीय स्तर के भारत न्याय यात्रा निकाले के तैयारी करत हें। ए संबंध म पार्टी के कहना रिहिस हे कि पाछू यात्रा से भी कांग्रेस ला कोनो लाभ नइ होइस हे, एखर सेती ए दरी के यात्रा से भी भाजपा ला कोई चिंता करे के जरूरत नइ हे। बैठक के बाद पत्रकार मन से चर्चा करत अरुण साव ह बताइन कि पार्टी ह एक घांव फेर मोदी के गारंटी ला पूरा करे बर जनता से जुड़े फैसला करे के तैयारी करत हे। संगे संग जतका भी वादा मोदी के गारंटी म करे गे रिहिस हे, ओला पूरा करे बर एक के बाद एक कदम उठाए जाही। भारतीय जनता पार्टी अपने विकास और जन कल्याणकारी योजनाओं के दम पर छत्तीसगढ़ की 11 की 11 लोकसभा सीटें जीतेगी। 2023 का आज अंतिम दिन है, 2024 की शुरुआत होने वाली है। मैं सभी प्रदेशवासियों को नव वर्ष की बहुत बधाई और शुभकामनाएं देता हूं। हम आइए मिलजुल कर एक खुशहाल छत्तीसगढ़, एक समृद्ध छत्तीसगढ़, एक विकसित छत्तीसगढ़ का संकल्प लेकर काम करें। सभी को नव वर्ष की बहुत बधाई, शुभकामनाएं। कांग्रेस पार्टी लगातार दावे कर रही थी, 75 पार, 75 पार। उनके दावे आपने देखे हैं और पिछला लोकसभा चुनाव हमने कांग्रेस की सरकार बनने के लगभग 4 महीने बाद ही लड़ा और 11 में से 9 सीटें हमने जीती थी और इस बार 11 की 11 लोकसभा सीटें भारतीय जनता पार्टी जीतने वाली है। ए बैठक म मुख्यमंत्री विष्णुदेव साय के संगे संग राज्य सरकार के जम्मो मंत्री मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।